BA first year, BA second year, BA final year. अब ग्रेजुएशन पूरा करने के बाद राज वर्मा और प्रणव झा की सुपरहिट जोड़ी लेकर आ रहे हैं इस सीरीज की अगली फिल्म एमए प्रीवियस। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो कइसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जे हर कि एक पार्ट नहीं, दो पार्ट नहीं, बल्कि तीन पार्ट म रिलीज होने वाला हवय। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, प्रणव झा जी लेके आ रहिस हवय BA first year, BA second year और बीए फाइनल ईयर, जेकर अपार सफलता के बाद संगवारी हो, अब प्रणव झा जी और राज वर्मा जी लेकर आत हवय संगवारी हो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म, जे हर कि संगवारी हो तीन पार्ट म बहुत जल्द हमन के बीच म रिलीज होने वाला हवय, जेकर पहला पार्ट संगवारी हो 7 नवंबर के हमन के बीच म रिलीज होने वाला हवय, जेकर नाम हवय एमए प्रीवियस, जेमा के मेन कलाकार म संगवारी हो हमन ला देखे मिलही दीपक साहू, राज वर्मा, आराधना साहू अउ हिरणमयी दास। त संगवारी हो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखिहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो जैसे कि आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, आराधना साहू जेला कि आप मन जानत हव बइला के गांगर, मोटर गाड़ी, इही मड़वा म, जे हर कि संगवारी हो धनेश साहू के संग म बहुत सारा एल्बम बना चुके हवय, बहुत सारा छत्तीसगढ़ी एल्बम भी बना चुके हवय। अब बात करथन दूसरा मेन एक्ट्रेस के संगवारी हो हिरणमयी दास के, जे हर कि संगवारी हो तोर संग मया लागे छत्तीसगढ़ी फिल्म बना चुके हवय पकलू पचासी के साथ म, अब बंगाली टीवी शो अउ बंगाली मूवी मन म भी काम कर चुके हवय। और जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो राज वर्मा जी ला, जे हर कि संगवारी हो फिल्म म निर्माता के रूप म भी देखे मिलत हवय अउ कलाकार के भी रूप म देखे मिलत हवय, जे हर कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म बना चुके हवय दुल्हा राजा, अउ यूट्यूब म ये मूवी ह अवेलेबल भी हवय। त बात करथन संगवारी हो दीपक साहू अउ राज वर्मा के जो ये जोड़ी हवय, ते ह छत्तीसगढ़ी फिल्म म कइसे तहलका मचाथे तेला। जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, BA first year, BA second year, BA final year बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करे रहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म। यही कारण हवय संगवारी हो कि प्रणव झा जी ह लेखक निर्देशक करे हवय ये मूवी के, अउ एमा के निर्माता के रूप म राज वर्मा हमन ला देखे मिले हवय। ये मूवी संगवारी हो 7 नवंबर 2025 के हमन के बीच म देखे में मिलही। अउ ये मूवी के संगवारी हो आज सुबह गाना भी रिलीज होने वाला हवय लाली लुगरा, जे हर कि संगवारी हो सुंदरानी यूट्यूब चैनल म रिलीज होही। त देखथन संगवारी हो कि ये मूवी का अच्छा खासा तगड़ा कमाई करथे। वैसे तो ये मूवी का अभी टीजर, ट्रेलर वगैरह कुछ भी रिलीज नहीं होय, लेकिन बहुत जल्द संगवारी हो मूवी के टीजर ट्रेलर भी रिलीज होही। त आप मन ला मूवी के बारे म अउ ज्यादा जानकारी दे के कोशिश करबो। त संगवारी हो ये वीडियो में बस अतके बताना चाहत हूँ कि एमए प्रीवियस छत्तीसगढ़ी फिल्म आत हवय, त आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, अपन राय ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन अगले वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।